साध्वी भवप्रीता भवानी भवमोचनी आर्या दुर्गा जया आध्यात्रिनेत्रा शूलधारिणी पिनाकधारिणी चित्रा चंद्रघंटा महातपा मनोबुद्धि अहंकारा चित्तरूपा चिताचिती तव मंत्रमयी सत्ता सत्यानंद स्वरूपिणी अनंता भवानी भव्या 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 सदा गती शांभवी देव माताच्या चिंता रत्नप्रिया सदा वर्णानेक वर्णाच्या पाटला पाटलावती पाटांबर परिधाना कलमंजिर रंजनी अमे विक्रमा क्रूरा सुंदरी सुरसुंदरी वनदुर्गाच्या मातांगी मतंगमुनी पूजिता ब्राह्मी महेश्वरी च इंद्री कुमारी वैष्णवी तथा चामुंडा चैव वाराही लक्ष्मीश्च पुरुषाकृती विमलोत्कृष्णी ज्ञाना क्रिया नित्याच्या बुद्धिदा बहुला बहुल प्रेमा सर्व वाहन वाहना निशुंभ शुंभ हननी महिषासुरमर्दिनी मधु